जाए दिखरा धाम ये सैया यारा वो कमर उठैले बा आहे जाए दिखरा धाम ये सैया यारा वो कमर उठैले बा भक्ति में समाइल बट खैरा नगरिया चढ़ब चढ़ाई पहुँचब शिव के दुआरिया भक्ति में समाइल बट खैरा नगरिया चढ़ब चढ़ाई पहुँचब शिव के दुआरिया कृपा हो कि शिव दानी के मंगले फलवा भेटाइले बा कृपा हो के शिवदानी के बिना मंगले फलवा भेटाइले बा आहे जाए दिखरा धाम ये सैया यारवा कमर उठैले बा आहे जाए दिखरा धाम ये सैया यारवा उठैले बा उठैले बा यारवा कमर देती मोबाइल हमके वीडियो बनाई खैरा पर जाके सैया लाई बयाई में देती मोबाइल हमके वीडियो बनाई में खैरा पर जाके सैया लाई बयाई में दर्शन कराई पे मौका जदी पाई जितेंद्र प्रोग्राम करे आइले बा दर्शन कराई पे मौका जदी पाई जितेंद्र प्रोग्राम करे आइले बा आहे जाए दिखरा धाम ये सैया यारवा कमर उठैले बा आहे